छत्तीसगढ़ के नवा बने जिला मानपुर मोहला के तीनों विकासखंड के कतकोन स्कूल मन के शिक्षक के सफलपूर्वक करे गिस शिक्षक दिवस के अवसर म सम्मान कार्यक्रम। मोहला मानपुर जिला में शिक्षक दिवस के दिन उत्कृष्ट शिक्षक मन के सम्मानित करे बर विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। एमा जिला के तीनों विकास खंड के शिक्षक मन ला आमंत्रित करे गे रिहिस हे। मुख्यमंत्री शिक्षा गौरव अलंकरण से पुरस्कृत शिक्षक मन किहिन कि उनकर उद्देश्य सिर्फ यही हे कि विद्यार्थी मन ला कइसे ज्ञान दे जाए, अपन अनुभव कइसे साझा करे जाए। कार्यक्रम में संसदीय सचिव इंद्र शाह मंडावी, कलेक्टर एस जयवर्धन, जीव जंतु कल्याण बोर्ड के सदस्य संजय जैन, जिला शिक्षा अधिकारी कमल कपूर बंजारे समेत तीनों विकास खंड के विकासखंड शिक्षा अधिकारी मन मौजूद रहिन। कार्यक्रम में सेवानिवृत्त प्राचार्य, प्रधान पाठक और सहायक शिक्षक मन के सम्मान घलो करे गिस। मंच के संचालन शिक्षक ललित कुमार साहू मांडवी टोला डहार ले करे गिस। ए कार्यक्रम म शिक्षक मन के संगे संग छात्र छात्रा मन भी बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।